याद के प्यार याद के प्यार कि रोक रोक डोलिया जैसन की वैसन लो जाई के ससुरा जन हो भुलाई गइलू काना धन पल भाई गइलू हो जाई के ससुरा जन हो भुलाई गइलू काना धन पल भाई गइलू हो पियावा के पाके अपना यारावा के जियते मुआई गइलू हो पियावा के पाके अपना यारावा के जियते मुआई गइलू हो जाई के ससुरवा जन हो भुलाई गइलू कौना धन पल भाई गइलू हो जाई के ससुरवा जन हो भुलाई गइलू कौना धन पल भाई गइलू हो पियावा के पाके अपना यारावा के जियते मुआई गइलू हो पियावा के पाके अपना यारावा के जियते मुआई आदरणीय बेलवनिया निवासी बड़ा पिंटू भगत जी जरा का प्यार से पिंटू भैया कहला भैया की तरफ से बड़ी बड़ी रुपया का पुरस्कार और अच्छा यहाँ के भैया के भगना बानी पूरा परिवार की तरफ से आता नीक लगता कि एक बार तक यात्रा बरात नीक लगती है यात्रा देरी तक सब गौन गीत संगीत सुनता ई कम बात नहीं है भेंट रही तो एक बार एक बजे बोल हो सब चल जाते थे आशीर्वाद के चाहना रही आगे कहे के हां तो खत्म बनी मोहित बाबा के मोहित अच्छा तिलको में आता सेवा कहते हैं कि होता ना कहीं ना सेवा मिलल है 500 रुपए जो मिली भाई हवन हमार ठीक बा कहे के बा बाबू महतारी बनियारी गई संग में करी खा बताइल हमारा मन के मुंह में करी खा बताइल हमारा मन के मुंह में करी खा
जाइए आदमी बाप महतारी बनियारी कई संग परीक्षा पुतैल हमना मन के एक हार भाई उदय कहार एक हार भाई थोड़ा हमार मन के बात बुझ ली। एक हार भाई का हो हम बरियारे शादी होता तहार हम अपना मन से नहीं करत काहे से का हम अपन मिलल हुआ बिना रह नहीं सकत। सेनूर का पहले नु कहला बाद में हमार सलाह कहत डोली ना रोकी ओकर टाइम ज्यादा हो गइल बा ओकर दोसर भाड़ा बा जाए दो ओकरा के लेके चल जाए दो दोसर साटा धरे के बा बाप महतारी बनियारी कई संग में परीक्षा पुतैल हमना मन के हौ घरवा के लोग हो पियरवा रे घरवा के लोग हो पियरवा रे हौ घरवा के लोग हो पियरवा रे घरवा के लोग हो पियरवा रे रोक गोरिया आदरणीय हमरा मोहित बाबा मिल्की निवासी जरा आशीर्वाद से हमने के कुछ गीत संगीत में सीखे के मिलेला और हमारा भोजपुरी के राइटर बिट्टू बिहारी कबीर जी के तरफ से बड़ी रुपया के पुरस्कार आ कहे के बाटे एमे लई जाता नहीं क्या था उठ काटुए सैया ओठ चाटू गलिया जानी काटू ओठ चाटू सैया ओठ चाटू गलिया जानी काटू और लास्ट भाव में कहे के बा। आदरणीय गार्जियन चिन्हत रही कि बाबा के अच्छा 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 आदरणीय अरुण मिश्रा भैया गोड़ लाग लगी आए जाता है ब्राह्मण कुल के आदमी हथियो चुक लोग दी है उनका के दौड़ के हम गोड़ लगिला ये आशीर्वाद तनियो मुनि दी है तो ढेर हो जैसे कि उत्तम कुल का हमने का तनी ज्यादा परिचय की कोशिश करी ले और पैसा या अपना मान के हम उतना के होना और लास्ट भाव में कह के बड़ा गाबाज धोखेबाज जवाब का पता शरीर हमर मन मती दीवाना धोखेबाज जवाना
प्रणाम करतनी। इस उम्र में भी बड़ बनी, सब कुछ में हमारे लिए बड़ बनी। राउर गुड़ छू के हम गोड़ लगतनी और आशीर्वाद की चाहना रहे। और लास्ट भाव में कहे कदा बारूद नियन बनिना दुलरवा रे बुलाहट बटे दुल्हे राजा जी के दुल्हे राजा